हाँ, मैं कहूँ हूँ, अर कह क्यों ना दूँ, अपणे कसम की कमाई खाऊँ हूँ। थारे तै तो किमी न किमी दे राख्या होग्या। ऐ, सगी बाहण हो के तू मेरी गैल ऐसी बात करे सै? वे दोनों धणी बीर सलाह बना रहे हैं पीसे लेण की, अर देख लियो किमे न किमे बहाना बनावेंगे। मन्ने सलाह मिलाते देखे सै, मैं तो न्यू कहूँ सूं, न्यारे हो जाओ। बात जो होणी थी वा हो ली माँ, यो न्यू कह यो घर मेरी वजह से चल रहा है। तो गलत के है इसमें, चल रहा है। अरे सुणै है के? के लिए आया यो? नजर किमे घणी ए कमजोर होगी लागै सै, और बड़ा तरबूज भी ना दिखता के? वो तो दिखै सै, पर न्यू बूझूं सूं कित तै ले आया? अरे रमेश नै बो राखे सै, अर वो ठेली में ले खड़्या था, न्यू बोल्या, "ले भाई, खा के देखिए, बताइए किसाक सै।" ओहो, सारा गाम में तै ए पाया उसनै स्वाद बताण आला। बेवकूफ सै तू तो। या तो मान सम्मान की बात होवै सै ना, न्यू कोई किसे नै फ्री में सामान थोड़े देवै है। अच्छा जी, इतना मान सम्मान? अरे तू एक मेरी इज्जत ना करती ना, गाम में तो घणी इज्जत सै। मन्नै के कर दिया? खामखा ए मेरा सिर होण लाग रहा तड़के ही तड़के। ओहो, फुला लिया मुंह। अरे मजाक करूं सूं। असल में भागवान न्यू कह रहे हैं, जिसकी घरां इज्जत हो ना, उसकी बाहर भी हो सै। अर ऊपर आले की दया तै अपणी औलाद बढ़िया लिकड़ी, इज्जत आप बढ़ै सै। ले बेटी, अर यो तरबूज ले जा बेटी, भीतर फ्रिज में धर दे, सीळा हो जा तो खा लियो। ठीक सै बाबू। इसनै बेरा ना के खुशबू आ जा सै, घर में बड़दे अर जब शीत पाणी लेके पहुंच जा सै। अरे ये भी संस्कार होवै सै, इसनै बेरा सै बाबू इस टाइम शीत पिया करै, तो लेके आगी। घणी स्याणी है अपणी बेटी पूनम। दोनों में बाहण स्याणी सै, इसके बाबू नै बढ़िया संस्कार दे राखे हैं। मेरे तो डर चढ़ रहा था कि दो दो बहू आवैंगी, बेरा ना के हाल होगा। इसमें भी मेरा एहसान मान तू। अच्छा, थारा क्यां का एहसान मानूं? और के, पसंद तो मैं ही करके ले आया था। अरे घणा भोळा आदमी सै कुंडू, जिसा बाहर तै दिखै है ना, उसा ए बेचारा भीतर तै। चौधरी साहब, रोटी अर बेटी के सिवा हम गरीबां धोरै और कुछ ना देण खातर। ओह चौधरी साहब, किसी बात करो सो? मैं भी अपणी झोली फैला के बेटी मांगण आया सूं। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, बेटी बणा के ले जाऊँ हूँ, बेटी बण के रहूंगी। छोटी छोटी थी चौधरी साहब, जब इनकी माँ हमनै छोड़ के चली गई थी। उस पाछै मैं इनका बाप सूं अर मैं इनकी माँ। बाकी कोशिश करी है इनतै अच्छे संस्कार और शिक्षा देवण की। आप फिकर ना करो चौधरी साहब, हमनै भी अपणे कुणबे में रलते मिलते बाळक चाहिए। नमस्ते बेटा। नमस्ते बेटा। चौधरी साहब, या मेरी बड्डी बेटी पूनम है अर या छोटी तमन्ना। ठीक सै बेटी, जाओ थम। के बात चौधरी साहब, उल्टी क्यों भेज दी? और अड़ै के करणा था चौधरी साहब नै? कुछ बूझी भी कोन्या आपनै। माणस की पहचान उसके चेहरे तै हो जाया करै, अर मन्नै आपके दिल में सच्चाई लागी, तो बूझणा के था बताओ। अर रही बात बाळकां की, बाळक सही सै, आप ब्याह की तैयारी करो बस। लो, चाय पियो आप। आप भी ल्यो। ए, कित जाओ सो तम? खेत में जावां हम आज जवार लेण। जवार तो मैं ले आऊंगी बेटी, तू यो घर का काम देख ले। पूनम रही माँ जी, वा न्यू बोली घर का काम मैं कर लूंगी, थम जाओ। अर फेर म्हारे होते हुए थम क्यों दुखी होवो सो? सही कह माँ, भतेरा कर लिया, इब आराम करो थम। अरे बड़े बुढ़िया नै घणा आराम ना दिया करें, ना बीमार हो जाएंगे। ओहो बापू, आप जाण लाग रहे घूमण, माँ नै भी ले जाया करो साथ। हाँ, घूमण नै मैं मैडम लाग रही सूं, घूमण जाऊंगी। मेरे पै ना हांड्या जा खाली, मन्नै शर्म आवै। किमे फर्क ना पड़ै माँ जी, आजकल सब जावैं सैं। सही कह माँ, चल तू, दोपहर होगी नी फेर। देख ले गई, दुनिया डरा रही थी अक आजकल पढ़ी लिखी बहू आवैं, किमे काम ना करैगी, म्हारली तो सारा करै। लोगां नै खामखा डरा राखी थी कि पढ़ी लिखी बहू आवै आजकल की, खेत का, क्यार का, डांगर ढोर का किमे काम ना करै। पर म्हारली तो सारा करे। हाँ, वो तो सही भाई करे हैं। ठीक सै माँ बाबू, जाऊँ हूँ मैं। अरे आज छुट्टी कोनी के तेरी? ना, मेरी छुट्टी कहाँ की हुआ थी? योगी तो कर रहा है। सरकारी नौकरी लाग रहा है बाबू, उसने छुट्टी मिल जाए है। म्हारा दुकान का काम है, और छुट्टी आले दिन म्हारे कने ज्यादा काम आवे है। ठीक सै भाई, जा। ठीक है बाबू। बहुत मेहनत करे बेचारा। अरे इस उम्र में मेहनत ना करेगा तो कद करेगा? माँ जी, रोटी घाल दूँ? ना बेटी, मन्ने तो भूख कोनी, अपने बाबू के घाल ल्या। के? अरे ना ना, मन्ने तो इब सीत पी है, इब भूख कोन्या। बेटी, भूख लग गई तो मैं बता दूंगा, हैं? ठीक सै बाबू। जा बेटी, इतने घर का एक आधा और काम निपटा ले। अरे या एकली करेगी, तू भी किमे हाथ बटवा दे इसका। ना बाबू, मैं आपे कर लूंगी, कोई दिक्कत कोन्या। ल्या, यो गिलास दे, मैं भी लाग जाऊं काम। आड़े बैठी रहूंगी तो और किमे उड़ै होगा। करवा दे थोड़ा काम, तू के साथ लाग के। जल्दी जल्दी चाल, नू चालेगी सांझ ताई पहुंचांगे? पा दुखे हैं मेरे तो। ओहो, इब खाली में पा दुखण लागे, जब भरोटा सिर पर धर के ल्याई ज्वार का, जब क्या हाल होगा? मैं ना ल्याऊं, काटण काटण की जिम्मेदारी सै मेरी तो। हाँ, और कौन ल्यावे, तू ना ल्यावेगी तो? बोल ले जोण, मेरे तै ना आवे, पा दुखे मेरे। ओहो महारानी, पहली बता देती, गाड़ी ल्याता, पैदल ए ना चालना पड़ता तने। मैं सही कहूँ हूँ, मजाक मत करो। मैं भी सही कह रहा हूँ, मजाक ना कर रहा। के मतलब? मतलब यो, मैं न्यू सोच रहा हूँ एक नई गाड़ी ले आऊँ। अच्छा, ले आओ फिर, बढ़िया बात सै, आपा घूमण चालांगा। हाँ ठीक है, आपा दोनों चालांगे। दोनों क्यों, सारे चालांगे। माँ बाबू तो इस घर ने छोड़ के जावे कोनी, मैंने पहली भी कई बार कोशिश करके देख ली। तो फिर पूनम ने ले चालांगे। ओहो, जब कह दिया आपा दोनों चालांगे, तेरे तो उसके बिना कोन जाया जावे? ना, कोन्या जाया जावे। घणा प्यार आ रहा है उस पे? आवे क्यों ना, हम दोनों सदा ही साथे रही हाँ, अपने घरां भी। बाबू, कॉलेज में जाऊँ सूं मैं, प्रोग्राम सै आज। ठीक सै बेटा, आराम तै जाइए। आराम तै ही जावांगे बाबू, और के दौड़ करती जावांगे? तू कड़े जाओगी? कॉलेज में मेरी गैल। हाय, कॉलेज का प्रोग्राम तो तेरा, उड़े या के करेगी? या मेरी भाण सै बाबू, या भी देख लेगी। थारा भी एक दूसरी के बिना कती जी नहीं लागता। हाँ बाबू, कोन्या लागता, हम दोनों गेल्या ही रवां हाँ ना। मन्ने इसा लागे है, थारा ब्याह भी मन्ने एक घर में करना पड़ेगा। ना ना बाबू, सारी उम्र की ना ओट राखी। के कही? चाल चाल, वार ना हो रही तने। तन्ने तो फेर बताऊंगी। बाबू, बोरिये में रोटी सै और कुकर में सब्जी घाल के खा लिए। एक मिनट भी दोनों एक दूसरे दूर नहीं रह सकती। बेरा ना आगे क्यूकर काम चालेगा। चल नहीं बे, चाल पड़ेगी, कंधे बैठा के ले चालूं? ले चाल पड़ो ने। चाल चाल, मजाक का टेम ना है। अच्छा, आप सही में ल्याओ सो गाड़ी? हाँ, ल्याऊंगा। पीएफ के पैसे इकट्ठे हो रहे हैं, बाकी बाबू ते भी बात करूंगा इबे। जल्दी आ गया रे जनक, ओ जनक। के होया? जनक आज किमे जल्दी आ गया। आ गया होगा, फिर इसमें न्यू रुक्के मारण आली कौन सी बात सै? मन्ने किमे दिक्कत लाग गई है, बोल्या भी कोनी, सीधा ही लिकड़ गया। ओहो, थम तो कहा करो, अक आदमी बाहर जावे जब सौ ढाल की टेंशन हो है, वे सारी आंदे बता दे के? फेर भी इसा पहले कदे ना करया। ओहो, थम भी एक बात ने पकड़ के बैठ जाओ सो, घणी नहीं सोचा करे, सुधरे कोनी। लो। के बात हो गया, तो जल्दी आ गए? के बताऊं यार, दिमाग खराब हो रहा है। के हो गया? दुकान के पासले हिस्से जो नाला है ना, उसके वजह से सिलन आ गई नी दीवार में, और सारे सीमेंट के कट्टे खराब हो गए। अच्छा। हाँ, लाखां रुपया का नुकसान हो गया। मन्ने तो आज संभाला पाछला माल, सारा भाठा बन रहा है। एक्शन। कोई बात ना जी, जो होना था वो हो गया, आप फिक्र ना करो, निकलेगा कोई ना कोई राह। जल्दी ए किमे न किमे करना पड़ेगा। दो तीन ग्राहकां का माल ओट रखा है, जब टेम पे ना दिया गया तो गैलडी उधार और फंस जाएगी। आप बाबू ते बात कर लो, वो काढेंगे कोई ना कोई राह। आप फिक्र ना करो, मैं चाय बना के ल्याऊँ। सुन, तो किसे के आगे जिक्र ना करिए। देखूं मैं किते तै किमें हो गया तो। अर बाबू आगे भी ना बताइए, उनके भी खामखा चिंता होवेगी। ठीक सै जी। बाबू, एक बात करनी थी मन्नै। हाँ बोल भाई, के बात करनी है? मैं नू कहूँ था, गाड़ी ले आवां एक। के करेगा गाड़ी का? माँ, अपना परिवार बड़ा हो रहा है, जरूरत पड़ती रहे है। अरे भाई, जरूरत तो अपना हिसाब अर ब्योंत देख के बनाई जा है। तो ब्योंत की तो बात कर रहे हैं बाबू, पीएफ का पैसा कट्ठा हो रहा है और एरियर भी आ रहा है, सैं मेरे कन 2-3 लाख रुपये। अरे इतनी महंगी आवै बेटा गाड़ी? माँ, गाड़ी तो इससे भी महंगी आओगी, और बाकी फाइनेंस करवा लेंगे। वो के है बेटा? अरे किस्त्यां पे लिया होगा। तो फिर बता बाबू, ले आऊं के गाड़ी? वो तमन्ना भी कह थी। चलो भाई, बालक कहे है तो लिया, घर में के माता ही ठीक रहे है। अरे बेटा, तेरी सलाह है के उसकी? सलाह तो माँ दोनों की है। ठीक सै भाई। सलाह तो इस्से की सै, उस बहू का नाम तो न्यू ले सै अक बाबू नाटै ना गा। पर घूमै तो वा आएगी। अरे तो तू भी घूम लिए फिर, तेरे के दिक्कत सै? ना ना, मेरे तेल चढ़े, मेरे बस की ना है। ठीक सै तो घर में बैठी रह फिर। तन्ने एक खुशखबरी बताऊं? के खुशखबरी सै? आपां नई गाड़ी ल्यावांगे। कौन ल्यावेगा? वो कहवै था तेरा देवर, नई गाड़ी ल्यावांगे आपां। अच्छा, अर पीसे? सरकारी नौकरी सै, पीसे की के कमी सै? वो कहवै था हो रे सैं पीसे जमा। मन्ने तो कह दी उसते, नई गाड़ी ल्याऊं ताईं आपां सारे घूमण चालांगे, तू भी तैयार रहिए। ठीक सै। के बात, तू खुश ना हुई के? ना, इसी बात ना सै। ए घरां कोई चीज आवे है तो सबके ही काम आवे सै। फिर मन्ने के कही सै? ना, मन्ने लागे सै तू खुश कोन्या। तन्ने खामखा लागे सै। जनक। हाँ बाबू। के बात भाई, दुकान पर ना गया आज? ना, आज ना गया बाबू। क्यों, के हो गया? कुछ ना, बस थोड़ी तबीयत सी खराब हो रही। तो तबीयत खराब हो रही है भाई, किमे दवाई गोली ले लेता। लेऊंगा बाबू। अरे सही में तबीयत खराब सै, किमे और बात सै? और बात है? ना ना, और कुछ ना। बेरा ना किमे 2-3 दिन तै खोया खोया सा रहा है। ना बाबू, इसी कोई बात कोनी। क्या होया? किमे ना जनक, तै बूझे था मैं तो। फिर? बेरा ना किमे बताता है कोन्या, न्यू कहो तबीयत खराब सै। फिर दवाई क्यों नहीं लेंदा? मन्ने तो किमे और बात लागे है। और के बात हो थी? जब बतावे कोनी तो किस तरह बेरा पाटे? आए पूनम। हाँ माँ जी। उरे नै आ। मैं न्यू कहूँ सूं, जनक के क्या हो रहा है? ना, कुछ ना माँ जी। वो तो न्यू कहो तबीयत खराब सै मेरी। तबीयत? हाँ बाबू, होगी थी, दवाई दे दी मैंने। वो न्यू कहो था दवाई ले लूंगा, या न्यू कहो था दवाई दे दी। दोनों ही जने बातां नै गोलमोल कर रहे हैं। ओहो, होगी होगी किमे बात दोनों की, थम भी न्यूए फिकर कर रहे हो। बेरा ना भाई, साचली बात का है ना बेरा पाट रे, के है बात? घणा पाछे नहीं पड़्या करे बालकां में। ठीक है भाई। बणी के बात किमे? करी तो है एक दो आदमियां तै बात, पर मन्ने तो बणती ना दिखे। अच्छा, आप योगी तै बात क्यों ना कर लेते? योगी तै? योगी पहले ही इतना कर रहा है, वो कड़े तै ल्यावेगा? सुनो, पीसे तो सै उसके धोरे। तन्ने के बेरा? तमन्ना बतावे थी, वो गाड़ी ल्याण की कहवे है। गाड़ी ल्यावण की कह रहा है? हाँ, पीसे की भी बूझी थी मन्ने, न्यू कह रही थी पीसे है जब तो ल्यावे है गाड़ी। अच्छा। हाँ, देख लो, कर लो योगी तै बात। तू करके देख तमन्ना तै बात। मैं? हाँ, तेरी मान भी जावेगी। हाँ, मान क्यों ना जावेगी। बाबू, मन्ने एक काम सै आप तै। हाँ, बोल बेटी, के काम सै? मन्ने एक कोर्स करना सै। क्यां का कोर्स है? कंप्यूटर का कोर्स है, 1 महीने का बेसिक। कर ले बेटी, जब जरूरी है तो। हाँ बाबू, सब करण लाग री सै, तो मैंने सोची मैं भी कर लूँ। हाँ तो कर ले, नाटी किसने सै, बता। बाबू, फीस? फीस? कितनी लागेगी फीस? लाग जाएंगे बाबू 6-7 हजार। 6-7 हजार? सै ना बाबू आप धोरै? बेटा, पैसे तो सै, पर वे तमन्ना खातर जोड़ राखे हैं। कई दिन हो लिए उसने फोन की कह राखी है। अच्छा, एक बार आप कह के देखो ना उसने। कई बार ना हो ली उसके फोन की, क्यूकर कह दूं मैं? देख लो बाबू, मान जावे तो। बेटी, तू ए बात करके देख ले ना, देखां तेरी ए मान जा तै। किसने मनाण की बात हो रही है? तन्ने। मन्ने? हाँ तन्ने, मन्ने एक कंप्यूटर कोर्स करना सै। तो फेर उस खातर बाबू ने मना, मेरी परमिशन की के जरूरत सै? ए, उसमें पैसे चाहिए और बाबू नू कहवै वो तमन्ना के फोन खातर इकट्ठे कर रखे हैं। ये किसी बात करे है तू? मेरा फोन इतना जरूरी ना है, अगर उससे पहले कोई जरूरी काम सै ना, तो वो होएगा। बाबू, आप दो इसते पैसे। ए बेटी, मन्ने तेरे ते याही उम्मीद थी। मैं तो भगवान आगे याहे प्रार्थना करूँ हूँ, तम दोनों भाणा का नुए प्यार बना रहे और एक दूसरे की नुए मदद करती रहो। पूनम, ले जिए पैसे बेटा। के सोचण लाग गई? कुछ ना, कुछ पुरानी बात याद आ गई थी। ठीक सै, तो फिर तू कर लिए तमन्ना तै बात। ठीक सै, कर लूँगी। ले, यो काम तो बन गया। पर तने एक बात कहूँ? हाँ। वो नू कहवै था, गाड़ी तो दो तीन जगह देख ली, पर कोई इसी ल्यावांगे जिसमें तेल का खर्चा कम लागे। ठीक सै। बस ठीक सै? ए, तू भी तो कोई सलाह दे, किस रंग की ल्यावां? मन्ने तो ब्लू कलर की कही सै, ठीक रहेगा ना वो? ठीक रहेगा। के हो रहा सै तेरे? नू क्यों बात करे सै? मन्ने लागे गर्मी में तेरा दिमाग खराब हो गया। चल, छाया में खड़े होके बात करांगे। आजा, के जोर की धूप पड़न लाग रही है, मर गए गर्मी में। कड़े रहेगी? एक बात कहूँ तमन्ना? हाँ, कह। एक दिक्कत आ रही सै। के हो गया? तेरे जेठ आली दुकान में पाणी की सीलन तै सारी सीमेंट खराब होगी और घणा ही नुकसान होगा। अच्छा, तने पहले क्यों ना बताई? नू ही मुंह उतर रहा है के तेरा? हाँ, और उसमें अब नया माल ना आया तो घणा ही ग्राहक टूटे सै, कई लाख की तो उधार फंस रही सै। हाँ, या बात तो सही सै, नुकसान तो नुकसान ही होवे है। फिर ल्याते क्यों ना नया माल? पीसे तो कोन्या इतने। बेबे, सामान तो ल्याणा पड़ेगा, बिना सामान के किसी दुकानदारी? हाँ, वाए तो बात सै। मैं न्यू कहवै थी। हाँ, बोल। जोगी तै कह दे ना, पीसे दे देगा अपने भाई तै। वो कड़े तै देवेगा? तू कहवै थी पीसे सै, गाड़ी ल्यावण लाग रहे, गाड़ी की टाल हो जाएगी। गाड़ी की टाल? ना बेबे, मैं ना कहूँ या बात। वो बेरा ना कितने दिन तै स्कीम बनाण लाग रहा है, और फिर कड़े तै कर कुर के ल्यावांगे। ए, आ जाएगी गाड़ी, थोड़े दिन बाद आ जाएगी। उधार मांगा सां, दे देंगा काम चाले पीछे पैसे। क्या का काम चाले है जेठ जी का? खामखा की बात तो करे ना, सारा घर का खर्चा यो चलाण लाग रहा है। थम तो एक 5000 रुपया का राशन ल्या के ना झाड़ ल्यो हो पल्ला सा। इसी बात क्यों करे सै ये? खूब खर्चा करे है वो भी। कौन करे सै खर्चा? एक दिन हिसाब लगा के देखिए। वा तो मैं तेरे कारण ना बोलती, जब तेरी जगह कोई और होती ना तो न्यारे भांडे फेंक देती। तमन्ना, या बात तू कहवे सै? हाँ, मैं कहूँ हूँ, और कह क्यों ना दूँ, अपने कसम की कमाई खाऊँ हूँ। थारे तै तो किमी न किमी दे राख्या हो गया। ए, सगी बाण होके तू मेरी गैल ऐसी बात करे सै? सगी बाण है तो के छाती पे बैठेगी? इतने दिनां में तो खुशी का मौका मिला है, उसमें भी आगी भांजी मारण। जब ना बस की ना तो बंद कर दे दुकान ने, के जरूरी सै सेठ बनना? तमन्ना, बस बहुत होली सै, छो मत ठवा मेरे। ठा ले, छो ठा के के बिगाड़ लेगी तू मेरा? कमजोर मत समझ लिए। और सुने, गाड़ी के पीसे कानी तो देख भी मत जिए, अंगा लागे है पीसे कमाण में, समझ गई? योगी। हाँ बाबू। अरे के रहा तू, गाड़ी ल्यावण की कहवै था? कर दी बुकिंग बाबू, बस थोड़े दिन की बात और है। अरे जनक तै बताई थी के तन्ने गाड़ी आली? ना माँ, मन्ने तो ना बताई, थमने नहीं बताई के? ना भाई, वो तो 2-3 दिन हो गए मुंह लटकाए हांडे सै। क्यों, क्या हो गया? बेरा ना भाई, तेरे ताई ना बताई के किमे बात? मेरे आगे तो कोई बात ना आई बाबू, और ना उसने बताई। भाई, तबीयत सी खराब बतावै था, तू बूझ लिए। ठीक सै, मैं बूझ ल्यूँगा। आ गया के? अरे आज तो वो गया ए कोन्या दुकान पे, बाहर नै जा रह्या है किते। ठीक सै, कोई ना, आ जाएगा। थमने भी ना बताई के जनक आगे? मन्ने सोची बेरा होगा, अर बेरा तो पक्का पाया होगा। वे दोनों भाण भी तो आपस में बतलांदी होंगी। कद ल्याओगे अपणी गाड़ी? बस कर दी बुकिंग, 2-4 दिन में आ जाएगी। जितनी जल्दी हो सके ना, इतने ले आओ, ना तो टाल भी हो सके है। टाल? टाल क्यों होवेगी? वे तेरे भाई अर भाभी करवावेंगे। जनक अर पूनम? पर क्यों? हाँ, वा नू कह थी, के जरूरत सै गाड़ी ल्यावण की, म्हारे तै दे दो रपिये, हम दुकान में लगावांगे। दुकान में? दुकान में के जरूरत पड़गी? जरूरत किम्मे ना पड़ी, उनकी नीयत में सै खोट। इब उननै नू बेरा पाट गया ना इन धोरै रपिये सै, तो नू सोचै हैं, लूट ल्यो साले नै। किसी बात कर रही है? तेरे दिमाग में कित तै आगी ये बात? वे म्हारे सगे सै। तन्नै इस बात का तो ना बेरा, आजकल सगे ही सगे की जड़ काटै हैं। अरे यार, कड़ै तै आगी तेरे दिमाग में ये बात? मन्नै देख लिया ना माहौल, जब तै मन्नै गाड़ी का जिक्र करया है ना, मेरी भाण का मुंह सा उतर रह्या है। अर थम जेठ जी नै देख लियो। हाँ, उसके बारे में तो माँ बाबू भी कहवै थे, शायद उसकी तबीयत खराब है। तबीयत खराब ना सै, नीयत में खोट सै। के मतलब? वे दोनों धणी बीर सलाह बणा रहे हैं पीसे लेण की। अर देख लियो किमे न किमे बहाना बणावेंगे। मन्नै सलाह मिलाते देखे सै, मैं तो नू कहूँ सूं, न्यारे हो जाओ, ये आपां नै सुख चैन तै कोन्या जीण दे। यार, इतनी बड़ी बात क्यों सोच रही है तू? ना मानै ना, देख लिए तू, वे किमे न किमे बहाना बणावेंगे अर तन्नै भळोवेंगे, अर तू उनके बहकावे में आ जाएगा। फेर देख ल्यूँगी, कड़ै तै ल्याओगा गाड़ी। आप पे आप बात बणा रही है। आप पे आप ना बणा रही, तू देख लिए। करी के फिर तमन्ना तै बात? हाँ, करी थी। के बोली फिर? के बोलै थी, उसने तो आज मेरा दिमाग खराब कर दिया। क्यों, इसा के कर दिया? नू कहवै थी, थम तो म्हारी कमाई खा रहो। वा तो बेरा ना के के कह रही थी, थमनै हम लूट के खा लिए, थारै कमाणा बस की ना है, थारा न्यारा कासण भांडा फेंकूंगी, सारा घर का खर्चा हम ठा रहे हैं। अच्छा, नू बोली वा? और के। चल ठीक सै, मैं योगी तै बात करूँ सूं। मन्नै तो ना लागता कोई फायदा है, ज्यादा राड़ बढ़ै है, इसतै बढ़िया अपणे न्यारे हो जाओ। किसी बात करै है तू? सही कहूँ, अगर आज न्यारे ना हुए तो सारी जिंदगी उसकी दाब में रहणा पड़ जाएगा। तू घणी ना बोलै, मैं करूँ सूं योगी तै बात। योगी। हाँ भाई। भाई, मन्नै किमे बात करनी थी। बोल, के बात करनी है? ओ भाई, दुकान में नुकसान हो गया, मन्नै किमे पीसा की जरूरत थी। नुकसान कब हो गया? कई दिन हो लिए भाई। अर तू मन्नै ये बतावै है, जब मन्नै गाड़ी बुक भी कर ली। ओ भाई, मन्नै नू सोची, किते बाहर तै बण जाएगी बात, तो ये बात बणी कोन्या, जब बताणी पड़ी। भाई, बात ना, तू नू सोचै के बहाना बणा के पीसा मांगूं। अरे, किसी बात कर रहा भाई तू? सही कहूँ हूँ, पहले ना होया कदे नुकसान, ये पीसा बेरा लाग गया तो आ गया झूठी साची कहाणी बणा के। भाई योगी, मैं झूठ क्यों बोलूँगा? अर तेरा विश्वास ना होवे तो चाल भाई, दुकान में चाल के देख ले। ना ना, मन्नै ना देखणा। अर या बात कहण का कोई फायदा ना है, मन्नै थारी स्कीम का पहले ही बेरा लाग गया था। स्कीम? अरे स्कीम कोनी बणा रह्या भाई, सच कहूँ हूँ मैं। देख भाई, इब ताईं बहुत कर लिया थारा, इब हमनै अपणी जिंदगी जी लेण दो। किसी बात करे तू? के कर दिया तन्नै? क्यों, कुछ ना करया? ठीक सै तो न्यू कर, कर न्यारा न्यारा खर्चा, बेरा पाट जावे दाल चीनी का भाव तन्नै। बे तू न्यू कहणा चाहवै के सारा घर खर्चा थम चलाण लाग रहे हो? इसमें कहणा के सै? पढ़ी लिखण लाग रही, और के थारी दुकान तै घर खर्चा चल रहा है? तू चुप रह, म्हारे बीच में ना बोलै। क्यों, या क्यों ना बोलै? इसका भी हक सै बोलण का। अरे ये कड़ै जागी भाई भैया के बीच में। जब भाई भाईचारे की बात ना करै ना, तो लुगाई नै आणा पड़ै सै। अर जै या ना बताती तो मन्नै बेरा पाटता था, मन्नै क्यूकर लूट के खा रहे सो? के लूट के खा लिया रे? किसी बात कर रहा सै? तू मत ना बोलै बीच में। ये तेरे ली ना रुकती तो या भी बोलेगी। ठीक सै, तो बात इसी है, न्यारे न्यारे बर्तन टेक ल्यो अर बोलो अपणे अपणे घरां में, ना रहणा साझे। चल ठीक सै, हो जाओ न्यारे। हम तो न्यू सोच रहे थारे सहारे चाल रहे हम। हाँ तो बेरा पाट जाएगा, हो के देख ले। बेरा तो थमनै पाटेगा, बड़े होण के नाते सारी ताती सीळी हम ओट रहे सैं। हाँ बड़ी, छोटे सां तो थारे तै दब के रहवांगे के? छोड़ो पैंडा, हमनै भी सांस आवै। इब घणी ना बोलै, हो गया ना फैसला, अपणे कासण न्यारे टेक ल्यो। के हो गया रे? क्यां के कासण न्यारे धरो? जनक, योगी, के बात होगी रे? बात जो होणी थी वा हो ली माँ, यो न्यू कह यो घर मेरी वजह तै चाल रह्या है। तो गलत के है इसमें, चाल रह्या है। भाई, सब अपणी अपणी ओड़ तै सब कर रहे हैं, कोई किसे पै बोझ ना सै। बाबू, लगा लो हिसाब, कौन कितना कर रहा है। हाँ ए, साझे के काम में तो न्यू होया करे, कोई कम कर दे, कोई ज्यादा, अर फिर तम तो दोनों सगी बाहण सो। इसे बात का तो फायदा ठा रहे हैं ये, पर इब ना, बहुत हो ली। बाबू, हमने कर दो न्यारा। ए मान जाओ, इतनी जल्दबाजी में कोई फैसला ना करया करें। समझा इसने, या तेरी छोटी भाण सै। कोई समझे जब ना बाबू, कर लेण दो इनने अपने मन की। चलो जी। योगी, बेटा तू ए मान जा, क्यों कर रहे सो ऐसा तम? माँ, तू ही देख ले, मैं तो किमे कर ना रहा, जब उसका ही जी में है इसी, तो कर लेने दे उसने। यो के हो गया जी? हो के गया, जब दोनों की या सलाह सै, तो कर लेण दे इनने अपने मन की। चौधरी साहब, यो थारे घर का मामला है, मेरा बीच में बोलना अच्छा ना लागता। मैं तो न्यू सोचूं था, आप कर ल्यो किमे फैसला। मेरी मानते तो कोन्या, अर बुरा ना मानो तो चौधरी साहब एक बात बताऊं, आपकी छोरियां की गलती सै इसमें, मेरे छोरां का और मन पड़वा दिया इनने। मन्ने के करे सै बाबू, हक की बात तो कही जाओगी। कौन से हक की बात करे सै तू? छोटे होके बड़ा की बात तो मानती ना। तू मान ले, तू बन जा सबकी आज्ञाकारी। छोरियों, बस चुप हो जाओ, एक शब्द भी नहीं। हाँ ए, ये संस्कार दिए थे मन्ने? बड्डे बुड्ढा का मान सम्मान करना भूलगी, भूलगी किसके स्यामी क्यूकर बोल्या करें, क्यूकर घर में रहा करें। हाँ ए, सगी बाहण हो के न्यू बैरियां की ढाल तम लड़न लाग री, तमने शर्म नहीं आती? अर देख, थारा बाबू के कह है, न्यू कह है अक सारी गलती थारी छोरियां की सै। अर सही कह चौधरी साहब, कत्ती सही कह है, सारी गलती थारी ए सै। तो बाबू, दुनिया हो न्यारी, इसमें कौन सी बड़ी बात होगी? गलत कोना बेटा न्यारा होना, सब न्यारे होए हैं, हम भी होए थे। पर न्यू भाई भाई, सगी बाहण, न्यू बैरी बन के न्यारे होया करें, एक दूसरे तै मन पाड़या करें। न्यारे बेशक हो जाओ, पर घरां तै, दिलां तै नहीं। अर आज तम दिलां तै न्यारे होण लाग रहे हो। चौधरी साहब, कोई फायदा ना सै, मन्ने तो आप न्यू बुलाए थे, आके देख ल्यो, समझ ल्यो, ताकि काल नै आप म्हारा कसूर ना काढो। बुरा मत मानियो चौधरी साहब, इसमें कसूर आपने भी कर रख्या है। आपने ये घणा लाड प्यार देके अपने सिर पे बिठा ली। जै इन्हें टाइम पर रोकते टोकते रहते ना, तो या नौबत ना आती। इब इनके लाड लडा के भी गलती कर दी के कोई हमने? गलत मत समझिए चौधरण, घणे लाड लडाणे भी अच्छे कोन्या। इन जिसा घणे लाड हजम ना होया करें, सारे के सारे एक जिसे हो रहे हैं। क्यों, मेरी के गलती है? मन्ने तो भाई समझ के मदद मांगी थी, इसका घमंड हो रहा पीसा का और ऊपर तै सरकारी नौकरी का। गलती तो सै ना, जब क्यां चीज की जरूरत थी, कोई दिक्कत थी, सब तै पहले अपने माँ बाप तै बताता। सही कहो है चौधरी साहब, जनक, तन्ने म्हारे ताहीं बताणी चाहिए थी ना। इसमें बाबू आप के कर लेते? कर क्यों ना लेता? तन्ने पैसे चाहिए था ना, मैं कित तै ल्या के देता, तन्ने पैसे मिल जाते। बता कितने चाहिए? माँ बाप नै कुछ ना समझते तम। अरे इन्हें तो ओड़ बड्डे करे होगे, ये बड़ी तै बड़ी समस्या का हल काढ़ सके है। अर आज तेरे खातर इसने अपना प्लाट गिरवी धर दिया। बाबू, यो के करया आपने? जो कर दिया वो कर दिया, तू चला ले अपनी दुकान, अर तू भी लिया भाई अपनी गाड़ी। आज तक थारी सारी जिद पूरी करता आया सूं, एक और सही। देख लिया, समझ लिया, माँ बाप की क्या कीमत हो सै, माँ बाप का दिल कितना बड्डा हो है। अर छोरियों, मन्ने थारे ऊपर गर्व था अक मेरे धोरै बेटी नाम का धन सै, पर थारी इन हरकतां नै वो धन खाक कर दिया। मैं भी सब किमे थारे नाम करके अर आश्रम में जा के रहूंगा। बाबू, यो के कहो सो? इसा ना करो, हमने माफ कर दो। हाँ बाबू, असल में सारी गलती मेरी है। मन्ने पूनम तै भी बेरा ना के के कह दिया। गलती होगी बाबू, मन्ने माफ कर दो। मेरे तै क्यों माफी मांगो हो? माफी मांगणी है अपणी भाण तै मांग, अपणे माँ बाप तै मांग। मेरे तै माफी मांगण का के फायदा? माँ बाबू, मन्नै माफ कर दियो। अर जीजी पूनम, तू भी मन्नै माफ कर दिए। लोभ लालच में आके बेरा ना मन्नै के के कर दिया। तन्नै मैं और बुरा बना दिया। जनक भाई, मन्नै माफ कर दिए, मन्नै सारी बातां बेरा ना था।